तो चली हमनी के एगो वार्ता सुनल जाओ भोजपुरी कहानियन में लोक चेतना। वार्ताकार माने लक्ष्मीकांत तिवारी। भोजपुरी साहित्य में दू तरह के कहानी प्रचलित बा। पहिल का लोक कथा मायने कहानी आ दूसर का अंग्रेजी के शॉर्ट स्टोरी लेखा आधुनिक काल में लिखात कहानी। लोक चेतना से आशय अपना समाज के ओह दर्पण से बा जौना में समाज के अपना युग के यथार्थ चित्रण होखे, अपना समय के खूबी प्रवृत्ति आयाम लोगन के समस्या और उनका सुख दुख के सही तस्वीर उभरे। परंपरागत लोक कहानी में जहाँ पुरातन आस्था विश्वास जय पराजय साहस बलिदान के उद्बोधन रहत रहे, वही आधुनिक कहानी लेखन में अपना कालखंड के आम आदमी आम जनमानस के धरगर विचारन की अभिव्यक्ति बहुत अद्भुत माध्यम के रूप में उभरल। हमरा यह लेख के विषय बातुस आधुनिक काल के भोजपुरी कहानियन में पैसल लोक चेतना के विस्तार के रेखांकित कइल बा। भोजपुरी के पहिलका कहानी संग्रह औध बिहारी सुमन उर्फ विमलानंद सरस्वती के लिखल पोथी जेहल के क सनद। औध बिहारी सुमन के भोजपुरी में कहानी लिखे के प्रेरणा बाबा नागार्जुन से मिला रहे। उनकर कहानियन में भोजपुरिया के ठसक रोबदाब राग अनुराग और हंसी खुशी के भरपूर विवरण मिलला। यह संग्रह में कुल 10 गो कहानी संकलित बाड़ी सन, जेकर मथेला हटे मलिकार, आत्मघात, मौनी बाबा, कतवारू दादा, किसान भगवान, चाउर क पूजा, सनकी, दफा 302, जेहल के सनद आ कवि कैलाश। सन 1948 में प्रकाशित एक कथा संकलन के कहानियन में भोजपुरी समाज में फैलल लोक अनुराग लोक संदर्भ लोक चेतना के साथे मिल जाता। एजा के निवासियों के परिवार समाज अजिए के लालसा के अद्भुत गुण एहनी में नजर आवता। त घर पड़ोस आ गांव गिराव के सामाजिक झलक विसंगतियन से भरल दुनिया में लोकमानस के गिरत नैतिक बोधों यथार्थ रूप में आवता। 60 के दशक में बनारस से छपे वाली पत्रिका भोजपुरी कहानियां धूम मचौले रहे। तो 8वां दशक के अंत में प्रोफेसर ब्रजकिशोर के संपादन में छपल भोजपुरी कहानियन के प्रतिनिधि संकलन शेषर कहानी भोजपुरी के भोजपुरी कथा साहित्य के पुख्ता रूप दिहलस। ये संकलन से ही साबित करे के कोशिश भइल कि भोजपुरी कथा साहित्य अपना कथानक कथा शिल्प कथोपकथन आ कथात्मकता के बल पर खाली हिंदीए ना बल्कि भारतीय भाषण के कथा साहित्य जगतों में अपन उचित स्थान बना सकेला। इस संकलन में शामिल रामेश्वर सिंह कश्यप के कहानी मछली एक सुंदर उदाहरण बा। ई कहानी सबसे पहले पटना से छपे वाली पत्रिका अंजोर में छपा रहे। साँच कहल जाओ तो मछली कहानी भोजपुरी साहित्य की उच्चता के उड़ान बा। मनोवैज्ञानिक बोध के एक कहानी में कथा नायिका कुंती के दुख भरल आ तार तार होखत सपनन के संजोवे के महागाथा बा। उ अपना सौतेली माई के दुतकरला सतवला से परेशान बिया। मछली एगो प्रतीकात्मक बिंब बा जौना में नकार भरल परिवेश के बीच जीवन जिए आ सपना देखे के सुखद भावना एक कहानी में मिलता। नायिका सोचत या कि हम कोनो मछली ना हई जे पानी से निकलते बिलाई दबोच ली। कश्यप जी के ये कहानी के भाषा और शिल्प में रचल बसल लोक चेतना की अभिव्यक्ति ये पंक्ति में देखल जा सकता। कबहू झिंगवा मछली एड़ी भीरी आके कुल बुलाए लागत रही सन तो सौसे देह गनगना जात रहे। कुछ दूर पर सरपत में बेंग टरटरात रह सन। प्रकृति या परिवेश की अनूठा चित्रण एक कहानी में देखे के मिलता। भोजपुरी कहानियन के प्रचार प्रसार में जहाँ भोजपुरी सम्मेलन पत्रिका पाती जगरम तरई भोजपुरी वार्ता समकालीन भोजपुरी साहित्य
लुकार जैसन पत्रिकन के लगातार योगदान रहल, ओजही कथाकारन के रूप में अपन मजगर पहचान बनावत कथा लेखकन के कतार सामने आइल। इही लोग के बड़े पैमाना पर कथा संकलनों प्रकाशित भइल। कई गो पत्रिका भोजपुरी कहानी विशेषांक निकलली सन आ साझा आ सहयोगी संकलनों आइल। लोक चेतना से लबरेज भोजपुरी कहानी विधा साहित्य के केंद्र में रहल। विवेकी राय के कहानी तलाश, कृष्णानंद कृष्ण के कथा संग्रह गांव बहुते गरम बा, गिरिजा शंकर राय गिरिजेश के एगो औरी कन्यादान, जितेंद्र कुमार के झूठा मुकदमा, शिवपूजन लाल विद्यार्थी के संतान सुख, आयासा रानी लाल के पापा बानी त बाकी जैसन कहानी भोजपुरी कथा साहित्य के जियतार पोड़ आ ओकरा भंडार के भरली सन। कृष्णानंद कृष्ण भोजपुरी के एगो यथार्थवादी कथाकार रहन। उनकर एह देश में रावण अबही मरल नइखे, गांव बहुत गरम बा संग्रहण में भोजपुर के माटी, ओहिया के भूमि संघर्ष आ निवासियन के दिनचर्या के साथे जीवंत संघर्ष के अद्भुत मेल भइल बा। कथाकार देश काल परिस्थिति के अवलोकन क के आ किस्सा कहनी के सूता में बांध के कथा चरित्रन के निर्माण करेलन आ कथा संवाद, कथोपकथन आ कहन शैली के औजारन से कहानी के नोट बोल्ट कसेलन। कहानी के कच्चा माल आम जन से पावेलन, बाकी कहानी लेखन शैली में आधुनिक बोधन के इस्तेमाल करलन। लोक चेतना, लोक रुझान आ लोकाचार के बोधन से उ कथन शैली में उभारेलन। कृष्णानंद कृष्ण के कहानियन में जहाँ आम आवाम के बीच पसरल सामाजिक असुरक्षा के बोध उभरेला आ जनमानस के बेचैनी, घृणा आ खिस दिख प्रकट होला, तो दूसरा तरफ घोर निराशा में बुड़ल लोगन की आंख में उम्मीद के किरणों झलकेला। हिंदी या भोजपुरी के सफल कथाकार के रूप में स्थापित सुरेश कांटक के भोजपुरी कहानी के दुनिया में बहुते नाम बा। खेतिहर मजदूर, घर परिवार आ सामाजिक चेतना के वैचारिक संघर्ष से उपजल इनकर कहानियन में आम आदमी के पीड़ा जहाँ पुरहर अभिव्यक्ति पौले बा, ओजहीं भूमंडलीकरण, बाजारवाद आ सांप्रदायिक तनावों पर जनगर उनकर विचारों प्रकट होला। एकर उदाहरण उनकर 153 बरिस के आदमी आ नेताजी के बैल कहानियन में मिलेला। मशीनीकरण के युग में लोप होखत आदमियत पर चिंता फिक्र व्यक्त करतू कहानी में एगो पात्र के मुंह से कहवावत बाड़न कि हमनियों के ना हो एक दिन आदमियों के खानदान बिलाई, इहे मशीनिया आदमियों के खा ली भैया। धवरा बोलल, हमनी के मतारी के दूध कतना कामे आवत रहे आदमियन के, अब तो मशीन के खाद डालत बड़सन खेतन में। अशोक द्विवेदी के कहानी खेती किसानी गांव गमई के बदलत स्वरूप के उजागर करता। उनकर कहानी छुटकारा आ मुँहझौसा के मेहर में लोक चेतना के खूबे निक तरी निरेखल जा सकता। प्रकाश उदय के कहानी तिसरका कुल्ला अपना अनोखापन रचनात्मक बनावट खातिर जानल जाला, तो तैयब हुसैन पीड़ित के कहानी सांच की आँच आ नया तोता मैना में सामाजिक जीवन, राजनीतिक जीवन आ साइंस से विचारन के बदलाव के गंभीर लेखा जोखा बाटे। विनय बिहारी सिंह के कहानी भैरवनाथ के अखबार में जहाँ पत्रकारिता जीवन के कटु सत्य उभरता, ओजहीं अक्षयवर दीक्षित के कहानी गवाह में सामाजिक जीवन में आदर्शवादी यथार्थ के स्थापना पर बल दिहल बा। प्रोफेसर ब्रजकिशोर के कहानी संग्रह धुआं में समय के कड़ुआ यथार्थ के वर्णन मिलता। भूमिहीन आ सामंती किसानन के संघर्ष के वर्णन जोरदार रूप से इनका कहानियन में पावल जाला। चौधरी कन्हैया प्रसाद सिंह आरोही के कहानी संग्रह सही मंजिल आ उनकर कहानी देशद्रोही अपना कथानक खातिर बहुते महत्वपूर्ण बा। मुसहर जाति के जीवन संघर्ष पर आधारित एक कहानी में परिवेश चित्रण भरपूर होखल बा।
कथानायक के माटी के घर के अल्मुनियम के बर्तन बातुस के अलावे एगो कुर्ता पैजामा, गमछा, ताड़ के चटाई आ टीन के ढिबरी के वर्णन से ओकरा दिनहीनता के पक्ष उजागर होता आ समाज में ओकरा के सताए वाला के कुटिल चरित्रों प्रकट होता। परमेश्वर सिंह, कन्हैया सिंह सदय, जितेंद्र वर्मा, भगवती प्रसाद द्विवेदी के कहानी ठेंगा, अनीश श्रीवास्तव के बखरा, राजगुप्त के कहानी मंदिर के मलिकार आ नरेंद्र शास्त्री के कहानी अभागिन में लोक चेतना के गूंज अमंज करता, जौना के पढ़ला के बाद पढ़वैया ढेर देर तक अपना दिल दिमाग में महसूस करत रहेलन। विष्णुदेव तिवारी भोजपुरी कथा साहित्य के एगो धाकड़ नाव बाड़े। भोजपुरी युवा कथाकारन में बहुत तेजी से अपन स्थान बनौले बाड़न। उनकर कहानी एगो बाड़े कनस्तर, सुरमा, कोर्ट मार्शल, नेह नाता बहुते चर्चित रहल बा। लमहर कहानी गुड़िया साहू के गांव, उनकर लिखल कहानी कोलाज शैली के अजगुत कथा सूत्र के निर्माण करता, जौना में गांव के किसिम किसिम के चरित्र अपना प्रसंगन के साथे जियतार रूप में प्रकट हो जाता हन। भोजपुरी कथा साहित्य के पुख्ता बनावे में महिला कथाकारों के भरपूर योगदान रहल बा। रूपश्री, आशा रानी लाल, प्रेम शिला शुक्ल, किरण श्रीवास्तव, माधुरी सिन्हा, सीता सुमन जैसन महिला रचनाकारन के कहानियन में स्त्री विमर्श के स्वर फूटेला। समाज के मुख्य धारा में पितृसत्तात्मक समाज के प्रति आक्रोश, चीड़ आ झुंझुलाहट के विचार प्रकट होला। भोजपुरी कथा साहित्य में बिम्मी कुंवर सिंह के नाम अबे हाल के बरिसन में बहुत तेजी से उभरल बा। उनकर प्रकाशित पोथी कान्ही ना लागब सजनी में भोजपुरी समाज के भूगोल आ सामाजिक परिवेश के छटा पुरजोर उभरल बा। ए कहानियन के माध्यम से वो भोजपुरिया समाज में छोट छोट नज़रअंदाज कर देवे वाली चीज़न के उठा के कथात्मकता के विषय बनावेली, जैसे सवतिया डाह, जुमदार मर्दाना के ईगो, लंगटा घर के परिवेश, एके घर में दू गो बहिन के बियाहला के बाद गोतनी बनला पर बहिनपा के मुँह के बिलाइल, भूसहुल में बूढ़ा बूढ़ी के बगेदल, दही चूड़ा सोजहग भेली आ छाली वाला दही के गवई आदिम गंध आ नयका चाउर के माण भात लेखा परिवेश चित्रण इनका कहानियन में उभरल बा। बिम्मी कुंवर सिंह के कहानी नगर महानगर में जाके बसे वाली नयका पीढ़ी के गांव के मधुर जीवंतता के बचावे खातिर पाठकन के प्रेरित करता। ए तरी हमनी के देखे के मिलता कि भोजपुरी कहानियन में जन समुदाय के हरख विषाद, पुरातन आधुनिक विचारन के संघर्ष के बीच लोक चेतना के राग विराग पुरहर रूप में देखे के मिलता। इससे साफ जाहिर होता कि भोजपुरी कथाकार लोग लोक चेतना के अपना लेखन में मौलिक विचारन में शामिल कइले बाड़न। बहुत बढ़िया वार्ता लागल। वार्ता खातिर लक्ष्मीकांत तिवारी जी के बहुत बहुत धन्यवाद। श्रोता लोग हमनी के